जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, तुसें सारें गी नमें सालै दियां बड़ियां बड़ियां मबारखां, बड़ियां बड़ियां बधाइयां। अज्ज में लेइयै आई आं इक बड़ी खूबसूरत, इंटरस्टिंग निक्की हारी स्टोरी। मेद करनी आं कि एह् तुसें गी बड़ी पसंद आनी ऐ, खासकर निक्के बच्चें गी बड़ा मज़ा आना ऐ एह् सुनने दा। दोस्तो, इक बारी इक हरा भरा बड़ा गै शैल जंगल हा, जित्थै बन्न सबन्ने पशु ते पक्खरू कट्ठे होइयै बड़े प्यार ते समोध कन्नै रौंह्दे हे। जंगल च बड़ी गै सुख शांति ही, चोरी चकारी दा कोई डर निं हा ते कोई बी अपने घर च जंदरा नहा लांदा हा। उत्थै गै इक बड़ा गै शैल सर हा, उत्थै कमल दे फुल्ल खिले दे हे ते सारे पक्खरू ते पशु उत्थै जाइयै न्हौंदे हे ते इक दूए कन्नै अपना सुख दुख जेह्ड़ा ओह् सांझा करदे होंदे हे। इक रोजै दी गल्ल ऐ जे जल कुक्कड़ी, जंगली कुक्कड़ी ते देसी कुक्कड़ी ते उं'दे कन्नै खचोपड़, एह् सारे रली मिलियै तोता राम हुंदे घर जान लगे। हून में तुसें सनानी आं तोता राम होर कु'न हे। तोता राम होर इस जंगल दे सारें कोला स्याने, सारें कोला ज्यादा पढ़े लिखे दे पक्खरू हे। ओह् सरपैंच हे इस जंगलै दे। आखदे न जे उ'नें काशी दा अपनी पढ़ाई पूरी कीती दी ही। अजें ओह् जा दे गै हे ते रस्तै च गै उं'दी मलाटी डफ्फू रिच्छ कन्नै होई गेई, जेह्ड़ा इ'यां जमला जन बनियै ते धुप्पा लेटे दा हा ते मज़े कन्नै मस्ती करा दा हा। हून एह् सारे जीव जेह्ड़े कट्ठे होइयै तोता राम हुंदी हवेली च पुज्जी गे ते मैना होर बी उं'दे कच्छ गै बैठी दियां हियां। तोता राम होरें पुच्छेआ, "सनाओ कुड़ियो, केह् हाल चाल ऐ? अज्ज कि'यां आने होए?" तां ओह् कुक्कड़ियां जेह्ड़ियां बिंद मायूस होइयै ओह् उ'नेंगी सनान लगियां कि साढ़े अंडें गी कोई चोरटा गिज्झी दा ऐ ते ओह् साढ़े अंडे चुक्कियै लेई जंदा ऐ। अजें ओह् गल्ल करा दियां गै हियां तां इन्ने चिरे इक बतख रोंदी करलांदी उत्थै आई पुज्जी, "सरपैंच जी, सरपैंच जी, मेरे ञ्याणें गी कोई चुक्की लेई गेआ।" सरपैंच होरें उस चोरटे दी सूह् कड्ढने दा उ'नेंगी भरोसा दित्ता ते उ'नें एह् गल्ल आखी कि कल शुतुरमुर्गै ने बी एसएमएस करियै अपने अंडें दी चोरी होने दी शकैत दर्ज कराई ही। सरपैंच होरें बूह्टे पर बैठे दे गंजे इल्लड़े गी आला मारेआ ते उसी आखेआ कि आ जरा ख'ल्ल आ। ते उ'नें उसी आर्डर कीता कि तूं सारे जंगल च ढंडोरा फेर कि कल सारे जेह्ड़े न ओह् पंचायत घर आई जान। लैओ जी, हून दूआ दिन आई गेआ, सारे वन जीव पंचैत घर कट्ठे होई गे। सरपैंच होरें सारें गी पुच्छेआ कि कुसै गी बी अगर चोरटे बारे च कोई सूह् ऐ तां दस्सो। कुसै बी हामी नेईं भरी। फ्ही सरपैंच होरें पुच्चर डब्बू, डब्बू ओह्दा नांऽ हा, पुच्चर मतलब मुट्टा ताजा इक कुत्ता हा, बड़ा शैल गुगला गेदा, ते ओह्दा नांऽ हा डब्बू। उ'नें डब्बू गी आखेआ कि डब्बू बच्चा, तूं जाना ते तूं सूह् कड्ढनी कि चोर कु'न ऐ ते कु'न एह् सारियां चोरियां करा दा। डब्बू दी उमर निक्की ही, पर अपने कम्मै आस्तै बड़ा एक्सपर्ट हा। ओह् मैंटें च मुश्क लाइयै ते चोर गी तुप्पी लैंदा हा। हून ओह् मुश्क लांदा लांदा अग्गें पिच्छें फिरन लगेआ पूरे जंगल च, ते उसी किश इ'यां थोह्ड़ी थोह्ड़ी मुश्क आन लगी। उ'न्नै अग्गें पिच्छें सिंघेआ ते सराग लेई पेआ लाना। डब्बू कुत्ता मुश्क लांदा लांदा डफ्फू जेह्ड़ा रिछ हा, ओह्दी खोह् तक पुज्जेआ। उसी उत्थै तक मुश्क आई, पर उसी सेही होआ कि मुश्क अग्गें गेदी उठी। ते ओह् मुश्क लांदा लांदा होर अग्गें पुज्जी गेआ। ते अग्गें जाइयै ओह् मुश्क आह्ला थाह्र जेह्ड़ा हा, ओह् कुत्थै खत्म होआ दा हा? जेह्ड़ी लोमड़ी ही, ओह् पैंचनी ही, ओह्दे कुल्लै तक उसी मुश्क आई ते ओह् उत्थै पुज्जी गेआ। ते अग्गें उ'न्नै उत्थै नज़ारा दिक्खियै ओह् र्हान होई गेआ। ओह् दिक्खो, लुंबड़ी पैंचनी चोरटी, लुंबड़ी पैंचनी चोरटी, की के उत्थै सारे अंडे हे, उत्थै बतकै दे बच्चें इन्नी करलद्द पाई दी ही, ते ओह् सारा जेह्ड़ा चोरी दा जखीरा उस पैंचनी दे घर उसी लब्भेआ। डफ्फू गड़ाके लगी पेआ मारना। डफ्फू गी बड़ा मज़ा आया। पैंचनी र्हान ते परेशान होई गेई, सोचन लगी कि चोरी दा एह् सारा समान मेरे घरा बरामद होएआ, जद कि में चोरी निं कीती दी ऐ। एह् समान पुज्जेआ तां इत्थै पुज्जेआ कि'यां? इन्ने चिरे गी उसी ना, ओह्दा मत्था ठनकेआ। उ'न्नै आखेआ, उ'न्नै सोचेआ कि में केह् चलाकड़ी, एह् मोआ डफू ते मेरे कोला बी जैदा चलाक ऐ। डफू रिछ हा। ते ओह् उसी इ'यां अपने उप्पर र्हानगी होन लगी, ओह् डफू उप्पर र्हान होई, किन्ना चलाक ऐ एह्, चोरी करियै समान मेरे घर टकाई गेआ। ते उ'न्नै उसी, डफू गी आखेआ, "कप्फना, चोरी तूं कीती दी ते सारा समान तूं मेरे कुल्ले च इत्थै टकाई गेआ ते मिगी तूं चोरटी बनाई गेआ ते आपूं तूं कुत्थै छप्पी जा'रना ऐं?" इन्ने चिरे डफू टपोलियां मारदा मारदा उत्थूं दा नस्सी गेआ। पैंचनी दे मत्थे चोरी लाने आस्तै उसने हुनै हुनै चोरी दा सारा माल पैंचनी दे कुल्लै छपैली आए दा हा। हून गंजे इल्लड़े ने डफू दा पीछा कीता ते उसी ठुंगा मारी मारियै लहू लुहान करी ओड़ेआ। इन्ने देर कुक्कड़ियें बी उसी शैल ठुंगा मारी मारियै उसी जख्मी करी ओड़ेआ। इन्ने चिरे जेल्लै उसी बड़ी गै दर्द होन लगी ते ओह् आखन लगेआ, "ओ मिगी माफ करो, मिगी माफ करो, में चोरी कीती दी, अग्गें आस्तै अ'ऊं नेईं करगा, इस बारी मिगी छुड़ी देओ, अग्गें आस्तै में कोई ऐसा कम्म नेईं करगा।" इन्ने चिरे उत्थै गै सरपैंच होर पुज्जी गे, तोता राम होर। ते तोता राम होरें उसदे शैल कन्न पकड़ियै मरोड़े ते उसी आखेआ कि तूं बेह्ले बेहियै ते चोरियां करी करियै ते खाई खाइयै तूं इन्ना मुट्टा तगड़ा होए दा, हून तूं अपनी स'जा सुन लै, अग्गें आस्तै तूं चोरी निं करनी, और जेह्ड़ी चोरी कीती दी ओह्दे बदले च तूं केह् करना, पूरे जंगल च बूह्टे लाना तेरा कम्म ऐ, और पूरा रक्ख रखाव दा सारा जिम्मा तेरे सिर ऐ। उ'न्नै आखेआ, "महाराज, मिगी कबूल ऐ, मिगी मंजूर ऐ मेरी स'जा, और इस बारी मिगी छुड़ी देओ, अग्गें आस्तै में चोरी नेईं करगा।" तां सरपैंच होरें इन्ने चिरे लोमड़ी पैंचनी आस्सै नजर पाई ते ओह् बी शर्मिंदा होआ दी ही। ते उ'न्नै आखेआ कि जिन्ना कसूरवार एह् ऐ, एह्दे कोला बद्ध इन्नी गै कसूरवार तुमी ऐ, की के तूं एह्दी चोरी च साथ दित्ते दा, एह्दी चोरी पर पर्दा पाए दा, ते जेह्ड़ा एह् चोरी दा माल लेई जंदा हा, ओह्दे च तेरी बी हिस्सेदारी होंदी ही, तूं बी खंदी ही एह्दा माल। इस गल्ला तूं बी बराबर दी कसूरवार ऐ। और तेरी स'जा ऐ कि जेह्ड़े बूह्टे एह् लाग, उ'नेंगी तूं पानी देना ते उं'दी पूरी केयर करनी। ते लोमड़ी बी उं'दे पैरें पेई गेई, तोता राम हुंदे, कि इस बारी मिगी बख्शी ओड़ो, अग्गें आस्तै में चोरें दा कदें साथ निं देगी, ना गै चोरी दा कदें माल खागी। ते इ'यां करियै बड़ा शैल, बड़ा सोह्ना फैसला होई गेआ। सारे जंगल दे जेह्ड़े पक्खरू हे, जेह्ड़े पशु हे, ओह् खुश होई गे। जंगल च पूरे तालियां गूंजन लगियां। ते इ'यां एह् फैसला होई गेआ ते मेरी क्हानी बी खत्म होई गेई। मेद ऐ तुसेंगी बड़ी पसंद आई होनी। अगले हफ्तै होर कोई नमीं जानकारी लेइयै थुआढ़े अग्गें हाजर होगी। उसलै तक मिगी इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नवाद तुं'दा।